एक पैर कट गया और, और दूसरी ये यूएल टांग है अब नी नी से ऊपर कट गई जैसे बच्चे नहीं सीखते ही चलना ऐसी एक डिसेबल लाइफ है बच्चों की तरह फिर से सीखा और बहुत बार गिरे बहुत बार उठे ड्राइविंग भी ऐसे ही सीखी ऑटोमेटिक व्हीकल आई कैन ड्राइव एजुकेशन से ही हम आए बचपन से निकला उस पॉवर्टी से निकला उस कठिन हालातों से निकला सिर्फ एजुकेशन की वजह से कुछ अजेहे चेहरे होंगे नहीं जो कोई ना कोई सेध समाज नू दे ही जानते नहीं ते अजेहे ही एक शख्स ने चंडीगढ़ पुलिस दे अफसर रामदयाल सिंह जी तस्वीर च नजर आ रहे रामदयाल जी नू देख ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੋਵੇਗਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਲੱਤਾਂ 'ਚ ਸ਼ਾਇਦ ਕੋਈ ਸੱਟ ਲੱਗੀ ਹੋਵੇਗੀ ਪਰ ਇਹ ਤਸਵੀਰਾਂ ਦਾ ਸੱਚ ਕੁਝ ਹੋਰ ਹੈ ਜਨਾਬ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਲੱਤਾਂ ਹੀ ਨਹੀਂ ਨੇ ਪਰ ਇਹ ਉਹਨਾਂ ਇਨਸਾਨਾਂ ਲਈ ਮਿਸਾਲ ਨਹੀਂ ਜੋ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਯੋਖੀ ਕੜੀ ਵਿੱਚ ਹਿੰਮਤ ਹਾਰ ਜਾਂਦੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਹੱਸਦਾ ਚਿਹਰਾ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਗਵਾਹ ਹੈ ਕਿ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਨਾਮ ਚੱਲਦੇ ਰਹਿਣਾ ਹੱਸਦੇ ਰਹਿਣਾ ਹੈ ਜੀ ਹਾਂ ਰਾਮ ਦਿਆਲ ਸਿੰਘ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੁਲਿਸ ਤੋਂ ਬਤੌਰ ਸਹਾਇਕ ਸਬ ਇੰਸਪੈਕਟਰ ਲੱਗੇ ਨੇ ਇਸ ਦੌਰਾਨ ਉਹਨਾਂ ਦੀ ਚੋਣ ਸੰਯੁਕਤ ਰਾਸ਼ਟਰ ਦੀ ਸ਼ਾਂਤੀ ਸੇਵਾ ਦੇ ਲਈ ਹੋ ਗਈ ਤੇ ਅਚਾਨਕੀ ਘਾਤ ਸੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਦਲ ਕੇ ਰੱਖ ਦਿੱਤੀ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਉਹ ਮਿਸ਼ਨ ਦੇ ਮੁੱਖ ਦਫ਼ਤਰ ਦੇ ਵਿਸਤਾਲ ਮੈਲ ਅਧਿਕਾਰੀ ਸੀ ਵੀਕੈਂਡ ਦੀਆਂ ਛੁੱਟੀਆਂ ਦੌਰਾਨ ਉਹ ਜਰਮਨੀ ਘੁੰਮਣ ਚਲੇ ਗਏ ਤੇ ਪਲੇਟਫਾਰਮ ਦੇ ਉੱਤੇ ਗੱਡੀ ਦੀ ਉਡੀਕ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਅਚਾਨਕ ਤੇਜ਼ ਰਫ਼ਤਾਰ ਰੇਲ ਦੀ ਚਪੇਟ ਵਿੱਚ ਆਉਣ ਦੇ ਕਾਰਨ ਉਹਨਾਂ ਨਾਲੇ ਭਿਆਨਕ ਹਾਦਸਾ ਵਾਪਰ ਗਿਆ। ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਦੋਵੇਂ ਲੱਤਾਂ ਨਹ ਰਹੀਆਂ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਖੜ ਗਈ ਪਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਸਾਥ ਨਾਲ ਮੁੜ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਜੀਵਨ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਅਤੇ ਸਮਾਜ ਦੇ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਲਈ ਸੇਧ ਬਣੀ ਜਿਹੜੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਜੰਗ ਹਾਰ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤੇ مایوس ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਜਨੂਨ ਹੋ ਤੋ ਐਸਾ ਕਿ ਹਰ ਜੰਗ ਹੱਸ ਕੇ ਪਾਰ ਹੋ ਜਾਏ। ਸੋ ਅਜੇਹ ਸਖਸ਼ हर उस इंसान ऐसे ने जो ओखी कड़ी के बीच मायूस हो जाते हैं ये मेरा एक्सीडेंट हुआ था जर्मनी में व्हेन आई वाज वर्किंग इन यूनाइटेड नेशंस कोसोवो में मेरी पोस्टिंग थी और जर्मनी में था हुआ था 17th ऑफ मई 2000 को हुआ था ये आज 23 साल हो गए इसको अभी प्रेजेंटली आई एम पोस्टेड एज एसएचओ मनीमाजरा पुलिस स्टेशन सो आई एम डूइंग इन द पुलिस एक पैर कट गया और दूसरी ये यूएल टांग है अबव द नी नी से ऊपर कट गई बहुत ज्यादा हेड इंजरी थी बहुत ज्यादा बॉडी का नुकसान था रिब्स का बाजू मेरी कई जगह से टूट गई थी और ये आंख दोबारा लगाई है ये ईयर मेरा दोबारा से बना है तो हेड इंजरी बहुत ज्यादा थी आई वाज इन द कोमा सो आफ्टर सो मेनी डेज आई वेक एंड इट वाज अ लॉन्ग ट्रीटमेंट ऑफ माय लाइफ जैसे बच्चे नहीं सीखते चलना ऐसे ही एक डिसेबल लाइफ है और बच्चों की तरह फिर से सीखा और बहुत बार गिरे बहुत बार उठे ड्राइविंग भी ऐसे ही सी सीखी ऑटोमेटिक व्हीकल आई कैन ड्राइव सो so, अजिहा जनून रखो कि हर मुश्किल तो मुश्किल कड़ी तो हड्डे आगे मत हिटे जाए एजुकेशन से ही हम आए मैं बचपन से निकला उस पॉवर्टी uh, से निकला उस uh, कठिन हालातों से निकला सिर्फ एजुकेशन uh, की वजह से ऑल बिकॉज ऑफ एजुकेशन आई कुड अचीव आई कुड लिव आई कुड स्ट्रेंथन मी सो दैट वॉज द लेसन दैट वॉज द स्पिरिट कि अब दूसरों के लिए कुछ करना है एजुकेशन में दे एजुकेशन इज द सोल्यूशन ऑफ हंड्रेड ऑफ प्रॉब्लम हंड्रेड ऑफ प्रॉब्लम जो गवर्नमेंट स्कूल के बच्चे हैं आपने बिल्कुल सही कहा उनके लिए हम काम करते हैं गवर्नमेंट स्कूलों में जाते ही जो पुरेस्ट लोग हैं और प्लस एंथम है उनमें उनमें कम से कम से uh, स्ट्रेंथ है और दे कैन फाइट विद विद द कोल्ड हॉट सीजन पढ़ते हैं उनको जे एन वी एस टी की कोचिंग देते हैं जे टेस्ट है जो निवाहर विद्यालय में एंट्री देता है और दे आर सेलेक्टिंग 80 स्टूडेंट्स फ्रॉम एवरी डिस्ट्रिक्ट सो जो बुरा समझते हैं बुरा समझते हैं जो अच्छा समझते हैं हाउ आई कैन चेंज बट इट इज मी इट गिव मी द स्ट्रेंथ एंड माई डिसेबल लाइफ गेटिंग मोस्ट ऑफ द स्ट्रेंथ फ्रॉम दिस मिशन मेरा रिपोर्ट पीटीसी न्यूज